सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल होयल जगह जगह होलिका दहन। कहूँ कहूँ आज तक कहूँ कल मनावल जाए होली। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देशवासी सभे के दिलन हे होली के बधाई। इसरो अंतरिक्ष स्टेशन बनावे के करीब हे। तमिलनाडु बजट में रुपया के चिन्हा के तमिल अक्षर में बदलल गेल। 100 बच्छर बाद आज 9:29 से 3:29 तक लगत साल के पहला चंद्र ग्रहण। सेंसेक्स में लगतरिये पांचवा दिन गिरावट दर्ज कयल गेल। मुजफ्फरपुर के फकीरा गांव में एगो घर के तहखाना से भेटायल 30 लाख रुपया के दारू। भारत नेपाल सीमा पर सटल नरपतगंज इलाका में गांजा तस्कर के पकड़े गेल पुलिस पर कयल गेल हमला। हमला में दरोगा राजीव रंजन के हो गेल मौत। अंतरिक्ष से सुनीता विलियम्स आउ बैरी बुच विल्मोर के धरती पर वापसी के समय फिन से टल गेल। रूस यूक्रेन के खिलाफ युद्ध विराम पहले तो कैलक खारिज, बाकी जब ट्रंप धमकौलन तब पुतिन कुछ शर्त के बाद युद्ध विराम लेल तैयार हो गेलन। टैरिफ मामला में कनाडा और यूरोप दोनों एक साथे हत। फिलीपींस के पूर्व राष्ट्रपति दुर्तेंते के आईसीसी हिरासत में लेल गेल। आज कनाडा में प्रधानमंत्री पद के शपथ लेतन मार्क कार्नो। गया नगर प्रखंड के अवकाश प्राप्त बीओ सुधीर प्रसाद सिंह के देल गेल विदाई। सड़क हादसा में गुरुआ बाजार के दुकानदार पिंटू गुप्ता के हो गेल मौत। उ स्कूटी से कोच ससुराल जाइत हलन। अतरी के भैया बिघा गांव के होली का एक दिन पहले ही असामाजिक तत्व के लोग जरा दिलन। आओ अब कुछ खेल के समाचार। अफ्रीका के एवी डिविलियर्स कहलन कि भारतीय कप्तान रोहित के संन्यास लेवे के कोनो जरूरत न है। ऑस्ट्रेलियाई पूर्व स्पिनर स्टुअर्ट मैकगिल कोकिन मामला में दोषी ठहरावल गेलन। गलत उम्र बतावे पर अब खिलाड़ी सभे पर लग सका है 2 बच्छर के बैन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।